कीजे को बेअंत लगे थो, केलो जो भनवंत लगे थो। ही मानो जो झूम आहे, खिण भुंगर जी भरून आहे। तारा पीछे तारा आगे, जीव सुम्हे जब सारो जागे। कहिए मंत्र बनायो आहे, सारो सांग रचायो आहे। ये मिट्टी जा पेर बढ़िया, नाह मजा की आंख बढ़िया। भूली आहे, घासी आहे, आदि अभ्यासी आहे। कारी आहे, पीली आहे, केली रंग नीली आहे। रोज फुटिया, रोज झड़िया, सुन बढ़िया, वास बढ़िया। मधुर मिलन जी रीत बढ़िया, पाछाण जी प्रीत बढ़िया। जिंदगी खूंबे जो चुटकुआ, मौत अजाते जो खुटकुआ। पूरी जिंदगी प्यारी आई, मधमाते मतवारी आई। हिनजा हंसवा छा छा, हिनजा वार बस, हिनजा हंसवा छा छा, हिनजा वार पशन जा लछा। छा छा जीअ जुगाना हिनजा, आधीअ वीर बचाना हिनजा। रात मही जो माटो आहे, ऐं ही गहरो घाटो आहे। जंहिंमें नींद आई पई आ, ॼणका कून जो मरी पई आ। उतर हीर हीरा आणे, चुनी उॾाए चोरी ताणी। सोह पसाए थी सथर जी, ॼण देवी आ खा पत्थर जी। चुरपुर हिनजा चप थियनि था, मुर्गी मोती जप ॾियनि था। नैन मोहन जी निर्मल सुपना, लहरों लहरों चंचल सुपना। आधी रात में छाछा तारा, पानी पत्थर बाछा। आई हो रोह रुलायल सुपना, घायल गंद उमायल सुपना। सुपना जिनत उडारल आयूं, सुपना आधी रात उमायूं। केनी उभ उमायल सुपना, ऐं धरतीअ सां वायल सुपना। कीअं हुजे या खेतो तंजो, छा छा ताने पेटो तंजो। जे इंसान सुतो पियो आहे, केॾो मुझ उतो पियो आहे। माण्हू जी बेअंत न कोई, जोई आहे सोई। अचानक सुपना, कारी ढंढ, भयानक सुपना। जो भी पखियुनि जो जोड़ो आहे, तंहिंजो अंत विछोड़ो आहे। सारी लीला न्यारी आहे, जल पुॼारो मारी आहे।
इलाही आहे ऐं माण्हू संसारी आहे। ही जो हिन जा भिन भिन उठवा तौस तननि जी खिजका खिन जा कुछ बि न हूंदे सभु कुझु आहिनि। कारोबार कतनि जा आहिनि। था केॾां न कंहिं ॾातो आहे तिन जो अंत न कंहिं पातो आहे। हीअ जा सुंदर माया आहे सारे पल जी छाया आहे। पल पोपटा पल चुकंदो आहे। पल पल खे पंहिंजी खुशबू आहे। पल पल खे पंहिंजी ज्योति आहे। पल ॻोढ़ो आहे पल मोती आहे। पल जो सहज स्वभाव जमो आहे जीअं उतर जो वाव जमो आहे। माण्हू मुंझ वधाइनि छो था पल खे छिप बणाइनि छो था। माण्हू मुंझ वधाइनि छो था पल खे छिप बणाइनि छो था। प्रीत बाहे पल जी माया। कंहिं छाया जे छल जी माया। पोइ बिन बिन चारो कोन्हे प्रीत सिवा छुटकारो कोन्हे। मन जी मोख इन्हीअ में आहे साॻी मोख इहा थी लाहे। प्रीत जॾहिं ही रूह लॻे थी बादल बादल बीन लॻे थी। विच मुंझां जा बूटा चाहे सा मिट्टीअ जी प्रीत दा आहे। ऐं पोइ बूटा गुलड़ा कनि था माक वसे थी मींहं पवनि था ऐं मिट्टीअ जो प्यार टिड़े थो। ही सारो संसार टिड़े थो। ही आकाश समंदर जहिड़ो या माण्हूअ जे अंदर जहिड़ो जंहिंजो कोई ठाव न आहे। ठाव न आहे रव न आहे। पंहिंजी धरतीअ ते चांडोकी पंहिंजी धरतीअ ते चांडोकी प्रीत न चइबी ॿियो छा चइबी। माण्हूअ जो मन प्रीत समोहे छा छा थो मिट्टीअ में ॻोहे। प्रीत ईअं माण्हूअ जे मन में जीअं का कोयल चंदन बन में जीअं टोले जे खेत मथां को पोपट उॾड़े भेज भूमिअ जो। माण्हू प्रीत विसारनि छो था। माण्हू प्रीत विसारनि छो था ऐं घर में घारनि छो था। प्रीत बिना हीअ धरती भारी। प्रीत बिना हीअ धरती भारी कारी उस निकारी वारी। सकेला था रंग महला यार रजवाड़ा सभई मुझो रंग दीदा। धरती जाड़े धन दीदा हाणे मां कुछ झूर थियो पर मजबूर थियो। गोलियूं ऐं बंदूकूं मूं वटि सोने जूं संदूकूं मूं वटि। तर तर में जो ॾाढो आहे जो कायर काठो आहे हाणे तनखे साण खणां थो। अॻिते उहे असां भाॻिया सारियूं रातियूं निंड कंदा हुआ।
ॾियारा मोटा तंजा काट कुआरा ओगा तंजा अॼुकल्ह भाॻिया जाॻिया आहिनि हा भाॻिया साॻिया न आहिनि पर जा मुंहिंजी टोली आहे तंहिंजी ॿोली गोली आहे हारी आहे नारी आहे या ॿियो को अधिकारी आहे हर को मुंहिंजी ॿोली ॼाणे को बि न निकिरे गोलीअ टाणे जेको मौत मुक़ाबिल थिए थो घर घर ते पूछाड़ कयां थो गोलियुनि सां गुफ़्तार कयां थो संझा
जिन संझा जो सिंदूर लुटियो, जिन भेज भिणीअ जो नूर लुटियो, अॼु दिन खे पूरो करणो आहे। ईअं वापसि मोर न वरणो आहे, ईअं वापसि मोर न वरणो आहे। तुंहिंजा वार अचनि ऐं तुम ते मुंहिंजा पार अचनि। धरती सपने सां पर कीअं कयां, थो खणो मुंहिंजी दूर वञा, जिन भोल तोखे खायो आहे ऐं आधी रत विछायो आहे। जिनखे देसी नास कयां, तो देसी को वनवास वठां। मन नीठ त मोटी अचूं ऐं तोसां गॾिजी अचूं। हिन रंग रंगीली धरतीअ ते, मदमस्त नशीली धरतीअ ते थी भेजी लूण विहारनि सां ऐं भेज भिड़ीअ जे तारनि सां। पर हाणे मूंखे ॾिनो आहे, ही वादो मुंहिंजो न भॼो आहे। मां तुंहिंजी अरती कोंबड़ियो आहे, ही ॻाढ़ो झंडो थो ठाहियां। पाछे में मां तोड़ अंदर या काछे में मलखार कंदो सर वेलीअ ते ऐं बाल कंदो सर वेलीअ ते। जीअं पुट ॿधी जे भाग टुको ऐं हां कढे हार हले जो। हा घातक तुंहिंजी गोली आहे, दिल दुश्मन जी पर बोली आहे। जंहिं वक्त पछाड़ियुनि पाखर ते, ॼण छिप किरी का छाछर ते, वो खैरी आहे, वो कातिल आहे, पर ज़ालिम पोइ बि बुज़दिल आहे। जे नूरा ॾिस त मुहारनि सां ही ॿेड़ी राह पहाड़नि जा, पर डूंगर जी आ देख खणी जो ज़ुल्म उन्हीअ में सुर्ग हणे, हर वक्त उन्हीअ खे डाहे थो। एक खोखो ढांचो ठाहे थो, एक खोखो ढांचो ठाहे थो। ऐ मासूमो, घनघोर घटाऊं थी चुको। हर डूंगर ते ललकार कयो ऐं उभरी उन ते वार कयो। अंधेर न कोई रहणो आहे ऐं देर न कोई रोणो आहे। बापे जो इन पारे में अधु रात कटीसी धारे में ही बाकी रात बि कटणी आहे, पर हाणे बात बि कटणी आहे। ऐं वेलीअ पोयां वञणो आहे ऐं तंहिंजो घाट बि भञणो आहे। हा वाख भलेरी जमुना नए मोहन ते जा नचणी आहे। की किरणूं किरणूं पाणीअ ते, जीअं चांदीअ जा हाराणीअ ते। झपकाइनि था, जे डूंगर ढाले ईंदासीं, जे मारी मारे ईंदासीं। ही सांगी पंहिंजा चोरनि सां ऐं चालीह ढोरनि सां ऐं बेगुनि सां ऐं गायनि सां ऐं पंहिंजनि भाल भलाइनि सां थी आजा उने उल्के खां का निंड कंदा कंहिं झुलके सां, का निंड कंदा कंहिं झुलके सां।
माण्हू मूर न मरणो जो साह ॾे थो नंगनि ते ऐं झांगियुनि ते ऐं झंगनि ते ऐं पंहिंजी रीत अनोखीअ ते संसार त ॾाढो सुहिणो आहे संसार त ॾाढो सुहिणो आहे ही यार त ॾाढो सुहिणो आहे कंहिं घातुअ घेर वसायो आहे ऐं हर कंहिंखे फासायो आहे माण्हूअ जो मन कुंडीअ में को कंडो आहे मुंडीअ में जो हल्की पीड़ा आणे थो जा पीड़ा माण्हू माणे थो जा पीड़ा माण्हू माणे थो
कास्ट हिन शायद हिकिड़ो अधु एक्टर असांजा पसमंज़र में आहिनि ॿियनि दोस्तनि खे गुज़ारिश आहे त स्टेज ते अॻियां अचनि हीअ सूंहं आहे या सूंहं जो रोल कयो सिदरा आहे इन खां अॻु में गुज़ारिश कंदुसि आपा कमर माहिद असांजी उस्ताद आहिनि असांजी पढ़ायो अथनि यूनिवर्सिटी बार वाइस चांसलर रहंदा आहिनि वक़्त में दिलताब बसईंदो इश्तियाक अंसारी साहब नसीर मिर्ज़ा साहब शबनम गुल साहिबा तव्हां मरियम कीरियो साहिबा सिदरा पठान आहे जंहिं रोल अदा कयो शुनील आहे जंहिं ॻोठाणे जो रोल अदा कयो अब्दुल्ला आहे जंहिंखे तव्हां गुज़रती भगत सिंह वारे ड्रामे में ॾिठो हुयो जेको मल्हार आहे यासीन चंद आहे तव्हांखे अलाए कीअं लॻो यासीन चंद जी मतिलबु जेका बिंगस आहे उहा ख़तरनाक छा पंहिंजे रोल सां कहिड़ो आहे सुञाणो ई केरु आहे इहो रशीद चारकार गाड़ी सां नाड़े थी आयो जेको तव्हां ऐं असांजा पंहिंजे वज़ीर जो तराफ़ के नागू जो ॿ टे ॾींहं असांजा तारीफ़ रखियो आहे कि अला बख़्श ओठो आहे एडी ओठो जंहिं गेटअप कया पिए माण्हुनि जी शक्लियूं ठाहियूं पिए अला बख़्श ओठो ठाहियूं भगत सिंह में गेटअप ॾिठो जेके मुख़्तलिफ़ गेटअप हुया उहे सभु हिन लाइ कयल हुया रफ़ीक मला आहे इन ई रोल में वियो तव्हां ॾिठो ड्रामनि जी दुनिया जेकी आहे उहा अजीब क़िस्म जी दुनिया आहे उहा तव्हां ॾिसंदव त हाणे दागंदास जे साम्हूं वेठो आहे हिन जो पुटु आहे किशन कुमार जेको धाड़े में बीठो आहे ऐं हीअ नंढड़ी जेकी आहे अलीज़ा जेका मां तोखां मुंहुं न मरणो आहे रोशनी आहे जॾहिं असांजी ऐं यूनिस सनाई 5 ॾींहं समूरे फेस्टिवल में हिन ड्रामे में असां लोग असीं मुख़्तसर तौर ते गुफ़्तगू शुरू करायूं था नसीर बलद सां ॻाल्हाईंदो उन खां पोइ ॿिनि गुफ़्तगू नासरते साईं के 5 ॾींहं के शानदार हज़ारे सभई असांजा दोस्त आहिनि जिन शेख अयाज़ ऐं उस्मानी इब्लाई साहब ऐं ॿिया बहितरीन ड्रामा ॾिठा असीं तव्हांजे ताड़ियुनि सां नाज़ खे मुबारकबाद अॼु जेको ॾींहुं आहे उहो 4 मार्च आहे तव्हांखे ख़बर आहे त सिंध जे सूरमनि जो ॾींहुं आहे असांजे सिंध यूनिवर्सिटी जा उहे शहीद उहे वसीम शहज़ादा जिन इनकलाब जो आवाज़ उभारियो ऐं शेख अयाज़ जी शाइरी खे आवाज़ ॾिनो असीं उन्हनि पंहिंजे 4 मार्च जे शहीदनि खे शागिर्दनि खे सलाम पेश कंदासीं पियो ऐं सभिनी खे मुबारक हुजे कि असांजी आपा डॉक्टर कमर वाहिद साहिबा जे सालगिरह जो ॾींहुं आहे असां हैप्पी बर्थडे टू आपा कमर ऐं इन्हनि लफ़्ज़नि सां कल्चर डिपार्टमेंट खे जेके न फ़क़ति मुख़्तलिफ़ मौक़नि ते बहितरीन मेला बचाईंदा रहिया आहिनि ऐं सिंध खे हिकु मर्कज़ ते गॾु कयो अथनि ऐं साबित कयो अथनि त असांजी इहा सिंध काबो बि आहे काशी बि आहे चवे छा को शेख या ब्रह्मन हिन जे लाइ बनवास भोगियूं पिया हिन सां असांजो अनोखो वचन ऐं कॾहिं सिंध जी सीट मेरी न थिए कॾहिं गोड़ ते जान मुरझाइजे हिन खां अॻु असां तव्हांखे हिकिड़ो ॿियो तारीफ़ ज़रूरु कराईंदासीं त असांजूं नंढड़ियूं ईंगरियूं स्काउट्स जो ग्रुप हुयो जेको मरीन डेवलपमेंट सोसाइटी वारनि असां सां गॾु कमु पियो करे ऐं उन्हनि जा नौजवान जेके असांजा भाउर हुया उहे बि हुआ जेकॾहिं उहे बि असां सां स्टेज ते अची बीहंदा त हिननि इंतिज़ाम संभालण में तव्हांजी रजिस्ट्रेशन कई पई ॾिसो ॿारनि जो एतबार ॾिसो तव्हांजी रजिस्ट्रेशन कई पई तव्हांखे फैसिलिटेट कयो पिए इंतिज़ाम संभालियो पिए उहे सभिनी खे गुज़ारिश हूंदी त स्टेज ते अचनि ऐं हाणे माइक खे सो साईं हवाले कंदा इश्तियाक अंसारी साहब बासते के मुबारक जो एडो सुनो ड्रामो शायद असां ज़िंदगी में तमामु इनमें हिकिड़ो ई आहे ख़ासि तौर ते जेका यासीन जी एक्टिंग ऐं वधणी वटि नालो रुख़सार मेंबर जेका हुनजी अखियुनि में जोश ऐं गॾिपो प्योर थी आहे त ॼणो मुंहिंजो रनी कोट सां ईअं इश्क़ आहे या ईअं सम्झो पहिरियों इश्क़ मुंहिंजो रनी
रणीकोट सां आयो हुन गोपा शादी कई सो अॼु बि मां तो रणीकोट खां हिकु साल खां पोइ वियो आहियां ऐं उनखे हिक हिक पथर सां एतिरो ई प्यार आहे कि वाक़ई पंहिंजी औलाद सां महिरबानी तव्हां मोड़े दोस्तनि खे शइ जी ख़बर न हुजे त इश्तिहार अंसारी साहब तमामु ॿिनि टिनि माण्हुनि आहिनि जिन रणीकोट जे सबूरे कोट जो हिकिड़ो इंच न रुगो सफ़र कयो आहे पर हुनजी डॉक्यूमेंटेशन कई आहे